मैं ये के काढो है मूंगा मूं? के के काढूं? कांकरा काढूं और के सोना काढूं? और भाई जी? ठीक, बढ़िया। आंटी राम राम। राम राम भाई, राम राम। और गौरी, कियां ठीक है के? ठीक तो के है भाई जी, यार शरीर सेट कोनी रहण लाग रह्यो, बड़ी ज्यादा तबीयत डाउन हो रही है। के बात हो गौरी? कोई तबीयत सी सही कोनी, शरीर सो टूटतो रहवे। दवाई ले बेटा ठीक तरिया, कोई अच्छा डॉक्टर देखे। अब तो डॉक्टर दो तीन बारी कह दियो खून टेस्ट को, अब मैं खून टेस्ट ही करास्यूं। तो बेटा करा तू खून टेस्ट। जदी तो आयो हूँ खून टेस्ट कराण सातर। तो मैं किसी लेबोरेटरी खोल राखी है जो मेरे कने आया खून टेस्ट कराणे? ओ भाई जी, लेबोरेटरी वाली बात कोनी, कमजोरी बोली आ रही है, मैं तो सागे चाल। म्हारे घर थी तो चाल गया, आगे अब का कमजोरी आ रही है। ओ भाई, अठे तक तो मैं किंगे सागे आयो, अठे आगे देखियो तेरलो घर है तो मैं कहूँ तने सागे ले चालूं। अच्छा। तो तू उठ जा इंगे सागे, इंगे कमजोरी है, चालीजे कोनी। राह में पड़ जाए, सौ बात होवे, अब करा के आ जाओ, कोई टेम कोनी लागे। हाँ, जाऊँ मम्मी मैं। अर की बाबू आंगे बताऊं के आदत के है। एक को दान पुण्य तो आज तिया कदी करे ही कोनी जिंदगी के मां। हैं? कि 10 रुपया मंदिर में घड़ी देंता देखिया ने घड़ी। ओए भी सत करे ही है बेटा, तन्ने के लेना, तू जाके दिखा लिया। सही कहे आंटी, होवे जिको दान पुण्य तो करे ही हाँ। तो ठीक है, मैं फिर दिखा लियो इन्हें। चल तू तो। आ जा। देखो, घर तो मम्मी बैठी तो बोलियो कोनी। अच्छा। और बाकी तो मेरी आदत है भाई साहब, दिन के उठते ही गौशाला में जाऊं। अच्छा। घंटा तो बड़ सेवा करूं और कठे कोई भंडारो है नहीं, वो कोनी छोड़ूं मैं। सिखाण खातर के? बस सेवा करण खातर कहूं मैं। अच्छा। बात करे यही। मेरे तो भाई जी रोम रोम में सेवा भरेड़ी है। और मैं किने कोई भूखा तो देख लियो नहीं, तो 1 मिनट बर्दाश्त कोनी है, जब तक रोटी ना खाऊं। घरे आएड़ा एक ने खाली कोनी जाण दूं मैं। सही बात है। अरे तने बताऊं भाई जी, 1 महीने तू सेवा करके देख ले। अच्छा, तेरे कोई बीमारी, कोई दिक्कत हो जाए नहीं तो मन्ने कह दी तू। यार, मेरे जी तो बहुत करे सेवा करूं मैं हर एक चीज की, पर शरीर साथ कोनी देना। शरीर तो अब बीमार होनो, पहला तो ठीक हो। अरे मन्ने देख लिया, आज तो बुखार चढ़ेड़ी याद कोनी है, कद मेरे बुखार चढ़ी, गोली कोनी खा के देखी कदी मैं। तेरा डॉक्टर दुकान आ गई, टेस्ट कराइया खून है, मैं तो भाई तेरे बताऊं, अपन डॉक्टर की दुकान पर चढ़े ही कोनी आज ताई। जा उठ जा। ठीक है, कराइयो। हाँ। दिखूं मैं तने कई दार है। ठीक। राम राम। राम राम। और की आयो? खून टेस्ट कराणो। कितना दिन हो गया दिक्कत होई ने? दिन तो डॉक्टर जी 10-15 दिन हो गया। 10-15 दिन हो गया? अरे इतने दिन कठे गए रे? इतना दिन तो दवाई ली डॉक्टर साहब ने, नाको लाग्यो कोनी। तो पहले तो डॉक्टर बतायो कोनी है क्या खून टेस्ट करवाना है? बतायो तो डॉक्टर जी, लेकिन मैं गौर कोनी करी। अच्छा लापरवाह थे। अरे खून टेस्ट करवाना चाहिए पहले, लापरवाही नहीं करनी चाहिए। डॉक्टर साहब। हाँ, हाँ, थे एक काम करो, 10 मिनट बैठो, हम देख लेते हैं। ठीक है डॉक्टर जी, कर दो खून टेस्ट। टाइम लगायो पण तो मन्ने लाग रही है भूख है यार। मन्ने लगा अड्डा पर जाके समोसा लियावां, कोई एक वो खा लिया, कोई एक मैं खा लिया। ठीक है, तो मैं खून टेस्ट कर लेते रहो। ठीक है डॉक्टर। बारे कोनी है यार। चलो, मैं तो एक मेरो खा लियो। छोरो किंगो है बेचारो, और मन्ने लगा वो लगा भूखो मन्ने। ले रे, मैं तो भूख सहन कर लूंगा, अरे यूं तो मन्ने कोनी देखीजे भूखो। मैं तो चलो वो आ जाए और लिया आऊंगा, इन तो बेचारे ने खुआवां। समोसा खाने बैठे के? ले खा बेटा खा। हाँ। चटनी जरूरत कोनी के तो? एक तो है, चारों तरफ की छोरो कद्दू को भूखो है। हाँ ले, हम मुट्ठी बंद राखी। डॉक्टर जी, रिपोर्ट अब भी दोगा के? अरे रिपोर्ट कोई मैं हाथ लिख के दूंगा के? 1-1.5 घंटो लागेगो। तो की ज्यादा ना निकाल दिया बीमारी? मेरे हाथ में एक बीमारी, मैं निकाल दूंगा। इतो ही डर लागो तो पहले आ जातो। ना डॉक्टर जी, मैं तो यही पूछा हूँ। रिपोर्ट में 1-1.5 घंटा लागेगी, तेरा कोई काम है नहीं, तो बहुत सी टाइम लग जाएगा। ठीक है डॉक्टर। एक काम करो, 5 मिनट और बैठो, मैं कोई काम लाग। ए रे। अरे, ए तो के बताऊं, आपका खाण खातर लेयो यार मैं। अरे छोरा ने बेचारो कठे किंगो छोरो है, कद को भूखो है यार। हैं, जाम के ध्यान कोन राखे नी। हाँ, खा बेटा, खा, ना खा। समय जरूरी थोड़ी है कोई। अरे तने बेरो मैं तो कहूँ दान करे बिना मेरो रहीजे कोनी। आपणी तो आदत बणेड़ी है। मैं सोचो आपणो के कदी खा ल्यां, छोरा ने खुआवां। खा बेटा। बेटा आराम खा। के ठा बेचारो कद का समोसो मने लागे देखेड़ो ही कोनी हो कदी। आराम खा ले बेटा, एक और है तेरे खातर। अरे और ले दूं, और चाहिए तो। बड़ा दानी है यार तू तो। मैं तो तने पहले ही कह्यो, अब बीमार तो थे आप ही हो ऑलरेडी। अब देख, इन्ने इंगो पेट भर दियो नी, तो ये समझ ले मेरे तो एक महीना ताईं बुखार ही कोन चढ़े। खा ले बेटा, खा ले। हाँ, अब इयां तू दान कर ला आ जा, नहीं तेरो की कोन बिगड़ेगो। कोनी अब। भैया डॉक्टर के बताया जी? अभी तो डॉक्टर खून लियो है, घंटा तक रिपोर्ट आसी। अच्छा, घंटो लाग जाएगो यार। हाँ। चलो ले, कोई नी ले, आपां जाके और समोसा खाई आवां, इतना भूख तो लागे ही कोनी आपां ने। अरे तू खा बेटा, कोई नी, चिंता ना कर। हाँ बेटा, आराम खा ले, चाहे एक और पड़े तेरे खातर। हाँ। वाकई में दानी है यार तू तो बहुत ही। काम के तो आपणो, जदी तो तेरा वर्गा टेस्ट करान तो फिर मने के लोड़ है खून टेस्ट करान की, हष्ट पुष्ट रहा। मान गया यार तने। हाँ। खा बेटा खा, आराम खा ले कोई। हाँ, आ जाओ फिर। अभी जाके आऊंगा तो जो है। हाँ, हाँ। खा ले, खा ले, कोई नहीं। मरी रिया, कुण मरिया ये? कुण दिया इन समोसो खाण ने? मैं तन दिन की क्या खातिर भूखो राख राख्यो हूँ? खाली पेट तेरो टेस्ट कराने ले आई मैं, 10 मिनट और रुक जातो तो क्या हो जातो? खा लियो समोसो। कुण दियो तन यो समोसो? हाँ अंकल दियो। तू दियो? मैं कोन दियो नी यार, दियो। ओ, देख लो, झूठ बोल रियो समोसो। मारो इंगे। डट, मैं बताऊं, बने। हाँ, मारो। एक करी कोन बेटा, के पेट दुखे थोड़ी है कोई। सिर्फ भूख लागेड़ी कोनी होएगा इयां। बस एक करी इयां, हाँ, इयां करके मेरे कान देख तो रे। मैं तन दिन की क्या खातिर भूखो राख राख्यो हूँ कि समोसो खा लेगो तू? वो मन्ने कोन दियो। कोनी अब। भैया डॉक्टर के बताया जी? डॉक्टर तो पूछ ना क्या चेक करेगा अभी। अच्छा, ठीक है। अच्छा। ठीक है, तेरे बाप को सिरे राम को। कहते टेस्ट वो ली है, हाँ, ले ले, क्लोज ले। के हो गयो? चल। मैं तन क्यों खाया समोसा? अकेले, अकेले। जय सिया राम। तो आज जी नवरात्रा लाग गया है, तो आज जो पहलो नवरात्रो है, तो सारा देशवासियां ने नवरात्रा की बहुत बहुत बधाई है। माता रानी सब पर ही कृपा बनाए रखे, सब पर आशीर्वाद बनाए रखे और सबने खुश रखे। तो इन सालासर की पैदल यात्रा भी शुरू हो चुकी है। तो अब की बार मैं भी पैदल यात्रा करन लाग रहा हूँ सालासर की। तो आज अभी पहला नवरात्रा को शाम ने अभी मैं निकलूंगा मैं, और आगू मेरे टीम का मेंबर है इलाहाबाद हूँ, तो बांग सागे मैं सालासर तक पैदल जाऊंगा। या कोई बार दूसरी बार जान लाग रही हूँ, बजरंग बली कृपा है जी, तो बांग हुक्म है, बुलाए है तो मैं जरूर जाऊंगा जी। तो एक बारी फिर नवरात्रा की सारा भाइयां ने, सारा दोस्तां ने, माता बहना ने, सारा ने बहुत बहुत बधाई हो।